तपस्विया वसापुना आश्रमे बलात्कार स्यागु व मुहम्मदको जखयागु दोप लाम राम बहादुर बमजन विरुद्ध बलात्कार दोप बिउसे सरलाया सरकारी वकिल जाकुथे जिल्ला अदालते मुद्दा तया बिला जिल्ला सरकारी वकिल जाकुथे छिनिदनि से छिमपेदा तक कुनै मागु सजायले से क्षतिपूर्ति फसे मुद्दा तगु ख 2073 साल श्रावण 20 गते बमजम थयता बलात्कार यागु दोप गंगामाया बियादिला आ गंगामाया ये चुङ्गु छगु मस्तेगु सम्बन्धी जायगु संस्था चुना दिला तर बमजम धासा आतक मलुनी पुलिस स्टेसन वेकय आश्रमे त कहे छापना तय धुङ्कल बमजम या त छम अनुया या त स्यागु सम आनि छम अनुया त बेपत्ता यागु मोतिन छम आनि या त बलात्कार यागु दोपौ लागु दु अबुखे पल्खा दिपाका